जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, वो अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के बहुत बहुत स्वागत करत हव। अउ संगवारी हो, आप मन कइसे हव? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने होहू संगवारी हो। त चलो आज के ब्लॉग वीडियो ला शुरू करथन। आज के ब्लॉग हे जबरदस्त संगवारी हो। त आप मन देख सकथव मोर पीछे कतेक सुग्घर नजारा, खेत खार हरियर हरियर दिखत हे संगवारी हो। अउ मैं ह अभी खड़े हव अपन घर के बियारा म संगवारी हो, देख सकथव आप मन ह। त भारी सुग्घर हरियर हरियर दिखत हे। चलो आप मन ला मैं दिखावत हव। त पूरा ब्लॉग हे आज के जबर, पूरा ब्लॉग वीडियो म बने रहू। अउ देख सकथव संगवारी हो, कतेक सुग्घर फूल फूले हे हमर घर कने। ये तो कतेक सुग्घर फूल के पेड़ हे। आप मन ला मैं दिखात हव कि मोर घर का का पेड़ हे अउ का का लगा हे। त संगवारी हो, अभी बरसात के मौसम चलत हे, वइसे में मैं ह चिरैया फूल के थरहा लगाए रहे हव, वो बड़े जान बाढ़ गे हे, कतका कन बाढ़े, चलो आप मन ला दिखात हव। अउ आधा ला लगाए घलो हव घर म, त चलो आप मन ला पूरा दिखात हव संगवारी हो, त पूरा ब्लॉग में बने रहू। त देखा संगवारी हो, पूरा खेत खार हे, पूरा ओ डहार, पूरा हरा भरा, मस्त बढ़िया सुग्घर नजारा हे संगवारी हो। ये हरे हमर घर के बियारा, जेमा मैं ह खड़े हव, देख सकथव आप मन ह। बहुत बार आप मन मोर ब्लॉग म देखतेच होहू, देखाए हव। त सब डहार अभी खेती किसानी के काम चलत हे संगवारी हो। त देखा संगवारी हो, कितना सारा मैं चिरैया के थरहा दे हव। अउ आधा ला लगा डरे हव, अउ ओला बाचे हे, ओला लगाहूँ। कतेक सुग्घर दिखथे संगवारी हो चिरैया के फूल ह, लाल कलर के, गुलाबी कलर के, सफेद कलर के, भारी सुग्घर मन ला मोथे। मोला तो फूल बहुत ही ज्यादा पसंद हे, बहुत अच्छा लगथे मोला पेड़ पौधा अउ फूल वगैरह बहुत पसंद हे संगवारी, मोला बहुत अच्छा लगथे। मैं शुरू से संगवारी हो ना, अपन घर में मायके में रहव तभो पेड़ पौधा लगाए के शौकीन रहव, अउ यहाँ अपन ससुराल में आहव तभो मैं बहुत सारा पेड़ पौधा लगा लगा के अपन ससुराल में घलो रखे हव संगवारी हो। त चलो आप मन ला मैं दिखात हव कि अभी तक मैं का का पेड़ पौधा लगाए हव ये घर म तेला। अउ देखव त संगवारी हो, देखव सबके अभी निंदई कोड़ई के काम चलत हे, देख सकथव सब अपन अपन खेत खार म काम करत हे। त ये हरे हमर घर के बियारा, जे मैं खड़े हव, खेत से लगे हुए हे संगवारी हो। त ये जो आप मन देखत हव, ये हरे संगवारी हो छीता के पेड़, सीताफल। अउ ये मन सब पूरा चिरैया जेकर थरहा दे हव, एकदम मस्त बढ़िया बाढ़ गे संगवारी हो। अउ आप मन ला आगे दिखावत हव का का पेड़ लगाए हव तेला। ये कनेर पेड़ ला आप मन ला दिखाएच हव संगवारी हो। अउ ये हरे जाम के पेड़, जेला रोज के रोज बेंदरा मन ह आके टोर के खा डरथे संगवारी हो, कुछ भी नहीं बचे हे हमर मन बर, पूरा ल इहिच मन खा डरथे। त संगवारी हो, ये हरे जाम के पेड़, बहुत फरे रिहिस, एला पूरा बेंदरा मन आके पूरा खा डरिस। ये ला मैं ही लगाए हव संगवारी हो जाम के पेड़। अउ आप मन जो देखत हव मीठा के पत्ती, मीठा लीम कथन एला छत्तीसगढ़ी म हमन ह, एला घलो महिच लगाए हव संगवारी हो। वो हर बड़े वाला चिरई के जाम। अउ एती हे गुलाब पेड़, सो पत्ती, अउ दे बड़ सुग्घर दिखा संगवारी हो। अउ देख सकथव मस्त बढ़िया कोचई के पत्ता, अउ एकर इड़हर के साग भारी मिठाथे संगवारी। कोन कोन खाए हो कमेंट करके जरूर बताहू। अउ ये हरे सफेद कलर के फूल हे संगवारी हो, भारी सुग्घर फूलथे ये ह। अभी बीच में मैं रील्स बनाए रहे हूँ, ब्लॉग बनाए रहे हूँ संगवारी हो, तेमा रिहिस हे, दिखाए रहे हूँ आप मन ला। बहुत सुंदर फूलथे, अभी पूरा झड़ गे हे। अउ अभी ये डहर लगाए हव छोटे छोटे बाल्टी में, जेमन टूट फूट गे रिहिस हे, ओमा बिच्छी के फूल लगाए हव, देख सकथव संगवारी हो। अउ चिरैया के अभी थरहा बड़े हो गे रिहिस, तेला लगाए हव। अउ ये डहर हे आमा के पेड़, फूल के पेड़, आमा के पेड़। अउ ये डहर अउ हे संगवारी हो, देख सकथव नींबू के पेड़, नींबू के पेड़ हे। चला अउ आगे आप मन ला दिखात हव का का पेड़ हे तेला। त चला संगवारी हो, अउ दिखात हव आप मन ला आगे का का हे तेला। भारी सुग्घर नजारा संगवारी हो, इतना हरियर भरियर, इतना हरियर हरियर हरा भरा दिखथे संगवारी हो, देखे में दिल खुश हो जाथे। भारी सुग्घर नजारा देख सकथव आप मन ह। अउ बादल छाए हुए हे, पानी गिरने वाला हे। देख सकथव कतेक सुग्घर नजारा हे संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन ला जाके दिखात हव अउ का का पेड़ पौधा लगाए हव तेला। त चलो, अउ मस्त मस्त छत्तीसगढ़ी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर जल्दी से जल्दी हमर फेसबुक के पेज ला फॉलो करा संगवारी हो। त देखा संगवारी हो, ये हरे गुलाब के फूल, जेला मैं ह कल कटिंग करे हव। बहुत 2-3 साल हो गे रिहिस कटिंग नहीं करे रहे हव ठीक से, उल्हावत नहीं रिहिस, अब कटिंग कर दे हव त बहुत अच्छा से संगवारी हो फूलही ह। अउ ये हरे छीता के पेड़, भारी फरथे संगी संगवारी हो। अउ एक ठन ह, एहा देखबे फर गे हे संगवारी हो, आप मन ल देखावत हव मैं। देखव छीता के पेड़ कतेक सुग्घर फर गे हे संगवारी हो, अभी ला मस्त बढ़िया फल आ गे हे। तीजा पोरा के टाइम म पाकथे संगवारी हो, भारी बड़े बड़े। देख सकथव, सीताफल ह फर गे हे। बढ़िया तीजा पोरा के टाइम म पाकथे, भारी बड़े बड़े हे संगवारी हो। मैं अपन मायके से लाके लगाए हव ये पेड़। अउ पेड़ पौधा लगाए के भारी शौकीन हव, मोला बहुत अच्छा लगथे, बहुत खुशी भी महसूस होथे। त देखव, ये डहर लगाए हव चिरैया के फूल। त पूरा अंगना ह अभी चोरो बोरो हे संगवारी हो, काबर कि पानी गिरे हे तेकर सेती। अउ एला अभी हमन मुरमी डाल के पटवाबो एला, तब थोड़ा घर के साइज में ये जो है पूरा होही संगवारी हो। अभी अदर कचर परे हे। अउ एला काली संडे रिहिस हे संगवारी हो, त पूरा मैं हा ईंटा ल डोहारे हव अउ पूरा मिट्टी ला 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 के पूरा एमे रेह करेंव संगवारी हो। त मस्त बढ़िया क्यारी बन गे हे, बना दे हव। देख सकथव, मस्त बढ़िया क्यारी बना दे हव। ये दे, मस्त संगवारी हो, ये रहिस हे हमर घर के ब्यारा के पेड़ पौधा फूल। अउ अगला ब्लॉग वीडियो लाहूँ, तेमा देखाहूँ अपन संगवारी हो ब्यारा म का का लगाए हन तेला। तब पूरा ब्लॉग वीडियो म बने रहू। अवइया ब्लॉग वीडियो बहुत ही जबरदस्त होने वाला है। अउ अपन महतारी बोली भाखा के मान ला बढ़ावा संगवारी हो, अउ ज़्यादा से ज़्यादा ये बोली भाखा के उपयोग करव, अउ एकर जो है वो मान सम्मान ला आगे बढ़ाए के कोशिश करव संगवारी हो। त चलो मिल त संगवारी हो, कैसे लगिस आज के हमर ये ब्लॉग वीडियो ह, कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त मस्त अपने महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मिता ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो संगी संगवारी हो। अउ दनादन मया दुलार बरसावा। त मिलहूँ बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में, इंतजार जरूर करू संगवारी हो।